9 अगस्त विश्व आदिवासी दिवस के लेके राजीव पढ़ा सरना प्रार्थना सभा, भारत, पश्चिम बंगाल राज्य बटले अलीपुर द्वार जिला के मझरी डबरी चाय बागान में आदिवासी दिवस के लेके खूब तैयारी चलो थे, ताकि आने वाला दिन में आदिवासी दिवस धूमधाम से मनाए पारबन। 9 अगस्त कर दिन में अलीपुर द्वार जिला के परेड ग्राउंड से होते हुए ई रैली मझरी डबरी चाय बागान तक हुई। ई दिन में संस्कृति प्रोग्राम कर साथ में रक्तदान शिविर, जेकर में निशुल्क आँख कर इलाज कर साथ चश्मा भी वितरण करल जाए। अवा हमरे मन जानब कि राजीव पढ़ा सरना प्रार्थना सभा, भारत, पश्चिम बंगाल का सेक्रेटरी सुनील उराव कर ई विषय मन के लेके का कहना है। 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस सेकर तैयारी में हमरे आज सामूहिक मिल के यहाँ जे भी हमरे कर दुलार आया हुआ भाई बहन मन है, आज मिल के हमरे माझे डबरी चाय बागान कर पवन मैदान में हमरे विश्व आदिवासी दिवस मनाई जाती। तीकर में हमरे सबसे पहले अलीपुर द्वार परेड ग्राउंड मैदान में हमरे जमायत हुआ। वहाँ से हमरे 10 बजे जमायत हुई के वहाँ से हमरे 11 बजे पैदल रैली करते हुए हमरे माझेर डबरी मैदान में सामूहिक रूप उपस्थित हो। इकर बाद में हमार जे ये अतिथि सम्मान है, उकर बाद कल्चरल प्रोग्राम है। तो मैं चैनल कर माध्यम से जितना भी बगन बस्ती कर मोर दुलार आया हुआ भाई बहन रोड बन के मैं अनुरोध करता हूँ और विनती करता हूँ, ये विश्व आदिवासी दिवस में माझे डबरी चाय बागान कर मैदान में भारी से भारी मात्रा में आए के सहयोग करा। यह मैं आशा और भरोसा रखन और विनती करो ना हाथ जोड़ के कि विश्व आदिवासी दिवस के अच्छा से मनाए कर, लेकिन सहयोग करा। माझे डबरी चाय बागान कर जितना भी मोर दुलार आया हुआ भाई बहन है, से मन के मैं तहे दिल से धन्यवाद दो जी विश्व आदिवासी दिवस के करे कर लेकिन भरपूर सहयोग करत है। और यहाँ कर जे भी हमार बहन मन है, भाई मन है, दादा मन, सबके एकदम खुशी और उल्लास कर साथ इके मनाए कर लगिन उत्साहित है। साथ ही साथ यहाँ कर जे चाय बागान कर जे मैनेजर है चिन्मय धर, से के भी मैं तहे दिल से धन्यवाद दो ना जे ई प्रोग्राम के उठाए कर लगिन फुल्ली सपोर्ट करत है। जे भी कमी हुआ थे, सके पूरा करे कर कोशिश करत है। यहाँ से जे भी बागान बाट से बनल सबके सहयोग करत है। साथ ही साथ मैनेजर के मैं तहे दिल से धन्यवाद देव ना जे इतना बड़का एक ठो ब्लड डोनेशन कैंप कर ऑर्गेनाइज भी करत है, साथ जे आई आई कैंप कर भी ऑर्गेनाइज करत है। इकर लगिन मैं चिन्मय धर सर के तहे दिल से धन्यवाद दो, ताकि आदिवासी बहुल इलाका में ऐसा नहीं होएला। से के यहाँ दर्शात है जे यहाँ कर जे परंपरा, रीति रिवाज जे भी हेराए बनाए जा रहे, से के हमरे काला के धैर्य के रखा। से कर लगे यहाँ कर जे मैनेजर है और यहाँ कर जे गांव कर जे भी बुजुर्ग बाबा मन है, दादा मन है, सब कोई सहयोग करत है। यहाँ कर हेराल बेड़ाल समाज के काला के एक एकजुटता करके रखा, से कर लगे सब कोई उद्यता हुआ थे।